खाए मा? हाँ, करेला पताल बना लेना वो। बड़े दिन होगे करेला पताल नहीं खाए हैं। करेला पताल? हे भगवान, मैं करेला पताल कहाँ लावँ यहाँ ऑस्ट्रेलिया मा? ये छत्तीसगढ़िया आदमी मन ला तो कभू भी पूछ दहा का खा त करेला पताल। अरे थोकन सोचना चाहिए भाई कि करेला पताल यहाँ ऑस्ट्रेलिया में कहाँ ले आही। एक काम करत हँव, मैं लइका मन ला पूछ लेत हँव। भूमि बेटा, का बनाओं खाए में, जल्दी बता। करेल और पताल। संगी मन, मोर घर वाला अउ मोर लइका मन, मैं पूछें कि का साग खाहा कहिके, त बोलिन कि करेल पताल के साग खाबो कहिके। त आप मन सोचत हो कि हम मेलबर्न ऑस्ट्रेलिया म करेल कहाँ ले मिलही? त पहली महू सोचत रहें आप मन के जैसे कि करेल ये सब नहीं मिले, काबर हमन तो छत्तीसगढ़िया आदमी करेल पताल खाए बर सीखे हन। त मैं आप मन ला बतात हँव कि हमन कहाँ ले करेल लेके आथन अउ कैसे दिखथे यहाँ के करेल कहिके। तो संगी मन, ए हरे करेल। अब मैं एला खोले नहीं हँव, ए मैं देखे नहीं हँव कि कैसे हे कहिके, लेकिन एमा लिखा हे कि सोर बैम्बू शूट, मतलब खट्टा टाइप के। वो मेर अउ भी वैरायटी रहिसे, मतलब मीठा उठा ऐसे टाइप के बोल के, तेला मैं चाइनीज दुकान ले लेके आए हँव। अब मैं एला बना के देखे हँव, खोल के देखे हँव कि ई हरे धन नहीं कहिके। अउ चला देखत हन बना के, एला मैं खोल के देखात हँव कि बिल्कुल वैसने स्वाद हवे धन नहीं। तो चला, तो संगी मन, ए हरे ओहा। संगी मन, एकर खुशबू ह बिल्कुल वैसने महकत हे, जोन खट्टा खट्टा महकथे तैसने। मैं एला चाब के देखत हँव कि कैसे खुशबू ह, तो वैसने ही आत हे। एला मैं देखत हँव कि वैसने होत हे धन नहीं कहिके। बिल्कुल वहीच हे। ये बिल्कुल वहीच हे जोन हमर कति बर करेल मिलथे। ये वही खट्टा, वैसने ही महकत हे। अब एला बना के देखत हन। कतका दिन के बाद मिले हे। ओ my God, ये तो बिल्कुल हमन के भारत में इसने अपन छत्तीसगढ़ में बनाथन ना करेल पताल, ये तो बिल्कुल, माफ करिए संगी मन, अतका दिन में पाए मैं कच्चा ही ला खात रहा। मैं आप मन ला बना के देखात हँव कि कैसे बनथे कहिके। तो संगी मन, हमर कति में जिसने करेल ह छोटे छोटे निकलथे, काट के रहिथे, तो यह ऐसना नहीं है, यह ऐसे एकर पानी के भीतर में भरा है, तो यह अतका बड़ बड़ निकलथे, तो यह मोला काटे बर परही। तो चलो पहले अतके ल निकाल के काट दे के देखात हँव। अब एमा लिखा है कि एला निकाले के बाद फ्रिज में भरना है कहिके, तो एला मैं निकाल ले हँव, काबर कि मैं थोड़ थोड़ करके काटिहँव, एके संग में एमा नहीं बने तेकर बर। एला मैं फ्रिज में रखिहँव। अउ एकर बर मोला चाहिए मीठा लीम के पत्ता अउ मिर्चा, हरा मिर्चा। त मैं आप मन ला बताहाँ कि मैं यहाँ करी पत्ता जोन रहिथे, मीठा नीम के पत्ता, ओला मैं कहाँ ले लाए हँव, लाहाँ। त चला बतात हँव, एला मैं पहले फ्रिज में रख लेथँव, मिर्चा निकाल लेथँव। ये सब जतका हे संगी मन, ये सब मैं भारत के, हमन के इंडियन ग्रोसरी बोलथे, जहाँ किराना के सामान मिलथे हमर देश के, तो वो सब यहाँ फ्रेश वाला भी मिल जाथे ताज़ा। लेकिन मैं एला लेके आए हँव, इसने करेला मिलथे, मटर, ये सब है, इसने एला कैसे फ्रीजर में रखे बर पड़थे। परवल भी मिलथे, परवल अउ मुनगा भी मिलथे, सब ला मैं ऐसे करके फ्रिज में ला के रखे हँव। अउ मिर्चा कहाँ हे? ये रही हरा मिर्चा। ये मन मैं इसने एला फ्रीजर में रखे रहिथँव सब ला, हरा मिर्चा जतका ये ला करके। अउ पताल पहली संगी मन मैं एला काट लेथँव, त मोर करा हे बड़े वाले चाकू। त संगी मन, अब देखा, जइसने हमर कति वो मिलथे, वइसने होगे ना, छोटे छोटे हा। आप मन ए सब ला जानत हो, ए हरे गरम मसाला। हाँ, ए हमन के छत्तीसगढ़ के लोकल मसाला ए, खत्री मसाला। जब मैं भारत गे रहें, तेला मैं 2 किलो लेके आए रहें, अइसने छोटे छोटे पैकेट में करके। एकर डेट भी हवय, खत्म नहीं होए हे डेट ह। कुछु सब्जी में भी डारा, कुछु साग में त बहुत मस्त लगथे। त एला मैं लेके आए रहें उहाँ ले। अब चला मैं बतात हँव करी पत्ता, काबर कि मैं एमा करी पत्ता घला मिलाथँव। संगी मन, ए हरे मोर मीठा नीम के पेड़। एला मैं हा, 2 साल के होगे मोर लइका हा। एला मैं जतनत हंव, पानी वानी बढ़िया देत हंव। अब यहाँ ठंडा चलत हे, तेकर बर एला मैं कोंटा म ला के रखे हंव, काबर कि ठंडा बहुत चलत हे, बरफ उरफ गिर जाही त मर जाही कहिके। तेकर बर एला मैं कोंटा म रखे हंव ला के, वइसने हवय। त एला मैं एक ठो टोर लेत हंव। देखा, ये 2 साल होगे एला। जतका जरूरत हे ओतके तोड़ना हे बेचारा लइका ला। चला, त सबले पहिली जलाहां मैं गैस। संगी मन, मैं हा करेल ला सबले पहिली भूंजथंव, अउ तेकर ले मैं हा पताल ए सब ला डारथंव। त आप मन भी मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहा कि आप मन कइसे बनाथा, काबर कि मैं इसने सीखे हंव, अउ आप मन कइसे सीखे हा, तेला आप मन भी बताहा। बिना मैं सरसों उरसों डारे, पहिली मैं हा करेल ला सोझे भूंजथंव, त तेल ला पहिली गरम कर लेथन। देखा, बिल्कुल मैं एला छोटे छोटे काट दे हंव इसने, तो बड़े बड़े रहिसे। संगी मन, एहा थोकन अउ भुंजाही, अभी भुंजाए नइ हे। संगी मन, एहा भुंजा गे, अब मैं एला निकाल देथंव। मैं बहुत अकन तेल डार डारे रहेंव, अतका अकन तेल में तो पताल घला भुंजा जाही। कतका दिन होगे मैं गे रहें उहाँ मोर ससुराल अउ मोर मइके, त मैं उहाँ खाए रहें, काबर कि मोर सास भी अउ मोर मम्मी जोन हे, तेहू मतलब दुनों मम्मी, मतलब जब भी हमन जाथन त उहाँ के बाजार ले जोन जोन हमन खाथन तेला लेके आथें, जैसे कि भाजी ये सब। यहाँ मुनगा तो मिल जाथे, लेकिन मुनगा भाजी नहीं मिले। संगी मन, मैं थोकन तेल डारिहंव, काबर कि मैं ह अब ज़्यादा तेल हो गे हे एमा। थोकन सरसों डाल देबो। आप मन मोला बताहा कि अइसने आप मन घला बनाथा, काबर कि हो सकही कि आप मन ला अउ अच्छा से आत होही, त आप मन मोला कमेंट करके बताहा, त मैं अउ बढ़िया बनाहा। अब करी पत्ता डालबो। अब पताल डालबो। मैं भूंज के करी ला निकाल दे हंव, पताल डालबो। वो देखो, पताल ला। संगी मन, मैं एला ढांक दे हंव, तेकर ले थोकन बेर म मैं हल्दी, नून, मिर्चा मसाला जो भी हे तेला डारिहंव। आज तो प्रमोद के तो पार्टी हो जाही खाए के, काबर कि मोला भी करेल पसंद हे, लेकिन मोला प्रमोद अतका पसंद नहीं हे। लेकिन कैसे करिहा, अब जोन चीज हे यहाँ मिले नहीं, अब मिल गे ते तो नहीं खाए बर चीज ह, अभी खाए के मन लागथे, त आज महूँ खाहां एला। अब मैं एमा थोकन नून, मिर्चा, हल्दी जोन डारे रहें, तेला डार देथंव, जल्दी फदक जही एहर भले। ये डब्बा ला मैं भारत ले ही लाए हंव, एमा सब चीज भरा जाथे बढ़िया। त हल्दी डारबो थोकन, थोकन कश्मीरी लाल मिर्च, काबर कि मैं हरा मिर्चा डारे हंव तेकर बर, धनिया पाउडर, नून अउ खतरी मसाला। मैं करील में घलाव खतरी मसाला डालथंव, थोकन अउ डाल देथंव। नून डारे के बाद बढ़िया पताल ह जल्दी फदक जाथे, थोकन अउ तोप देथंव। संगी मन, मैं बनात हंव त मैं वीडियो शूट करत हंव। आप मन ला मैं बताना चाहत हंव कि अभी का होइस। जब प्रमोद ला मैं कहें कि एला मैं चीखे हंव, अब बिल्कुल एहा ओइच करील ए जोन हमर कति बर मिलथे। तो का करे हे पता है? अभी मैं शूट करत हंव, मैं आप मन ला बताहां। प्रमोद मोला फोन म कहिन कि हाँ, मिल गे हे कहिके। प्रमोद ह मोला दुकान के नाम ला पूछिन, मैं बताएं, त ओ ह गे हे तुरंत ओ दुकान ला। मोला पूछिन कि ओ मेर अउ रहिस हे, त मैं कहें, "हाँ, बड़ अकन रहिस हे।" अब मैं आप मन ला बताहां कि प्रमोद एक ठा लाथे, दू ठा लाथे, कै ठा लेके आथे, मिलही नहीं मिलही, क्योंकि वो दुकान गे हे लेहे। त आप मन बने रहिहा, लास्ट में मैं आप मन ला ओकर देखाहां कि कै ठा डब्बा मिलिस अउ कै ठा डब्बा प्रमोद लेके आए हे कहिके। त देखत हन मोर पताल मसाला सब तैयार हो गे का, अबे हाँ हो गे बढ़िया। अब एमा मैं भूंजे करील ला मिला दहूँ। खुद हाँ इसे। ए बेला थोकन इसने मसाला के संग म रख दहूँ। भुंजा गे, अब मैं एमा पानी डाल देत हंव। अब एहा डबकही त प्रमोद आही त मैं टेस्ट करवा के बताहां कि कैसे हे। एला थोकन आंच ल तेज कर देथन। ए लेवा शर्मा जी, करेल पताल बन के तैयार होगे, बतावा कैसे बने हे? दिखत तो ओसने हे, बढ़िया हमर छत्तीसगढ़ मन बनथे तेसने। दिखे ले का होथे, खा के तो बतावा। हाँ। वाह, मजा आ गया जी। अतका दिन बाद करेल पताल खाए मिलिस हे। वाह। तो सोझे करेल ला खाए देबे के भातो लानबे? भात लान, मजा आ जाही। बहुत बढ़िया बनाया है। त संगी मन, अतका दिन बाद आज करेल पताल खा के मजा ही आ गे। का बताऊं, कतका मजा आइस। अब तो मोला नीलू जैसे बताए रहिस, मैं तुरंत गे रहें दुकान, अउ उहाँ जतका ठा डब्बा रहिस, सब डब्बा ला रपोट के ले आए हूँ। त नौ ठा डब्बा रहिस हे, अब 400-400 ग्राम के डब्बा हे, त लगभग समझा मोला 4 किलो करेल मिल गिस। अब कम से कम अगले 2-4 महीना के तो, you know, खाए बर हमर रे होगे, जुगाड़ होगे। अउ ओला कह के आए हों कि अउ वही डब्बा त सब ला राखे रहबे मोर बर, 10-12 किलो, 15 किलो जतका होही ततका ला सब ला मैं बिसा लहां कहिके, है ना। त देखा, अब बड़ा किस्मत से हमन ला मिल गिस खाए बर इहाँ ला करील। अउ अगर हमर वीडियो तुमन ला पसंद आए होही भाई, त बढ़िया लाइक करिहा अउ सब्सक्राइब करिहा अउ अपन सब सगा संबंधी, दोस्त यार मन करा शेयर करिहा।